Good job, Try one Shubham. step. You're a परत climb. परत उभराव. अरे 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 बरं उभराविल्ला तू. बरं उभरावचं ट्राय Good घेवचल. अरे वा job. वा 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 वा. Aha, Sunny. Hi. Hi. Cutie pie. Good Cutie job. pie. बरं बरं गुड जॉब बरं कोण उभरावचं ट्राय करता तू. ना हा तो अजून लहान असा. अरे रे कितला वेळ उभरावता. Okay. अरे Huh? गुड जॉब. ए ते पेपराकडे वाचू नका. पेपरच जातो हुशार असा. जॅम बॉक्स.